अब के कुकरा हरामखोर होगे, बेरा ले कुबेरा नरियावत हे, पहाती बेरा ला कोन कहाय, आधा रात के बोमियावत हे। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आदराम सिन्हा अउ आप मन देखत हो मोर चैनल मया के रंग। तो बने रहो मोर संग, मया के रंग, मया के रंग, मया के रंग। संगवारी हो, आज के मोर वीडियो के माध्यम से लेके आहूँ छत्तीसगढ़ी व्यंग, जेकर शीर्षक हे अब के कुकरा हरामखोर होगे, बेरा ले कुबेरा नरियावत हे। तो संगवारी हो, आज के कुकरा हरामखोर काबर होवत हे अउ हरामखोर होए के पीछे का कारण हे, तेला मोर छत्तीसगढ़ी व्यंग के माध्यम से सुने बर मिलही। तो चलो शुरू करथन आज के वीडियो ला। अब के कुकरा हरामखोर होगे, बेरा ले कुबेरा नरियावत हे, पहाती बेरा ला कोन कहाय, आधा रात के बोमियावत हे। अब के कुकरा हरामखोर होगे, बेरा ले कुबेरा नरियावत हे, बेरा ले कुबेरा नरियावत हे। पहिली के जमाना म बिहना ले कुकरा बासय, पहिली के जमाना म बिहना ले कुकरा बासय, कुकरा बासत कहिके सब मनखे मन जागय। अब कुकरा बासय नहीं, सब फुसुर फुसुर नींद भंजावत हे। अब कुकरा बासय नहीं, सब फुसुर फुसुर नींद भंजावत हे। अब के कुकरा हरामखोर होगे, बेरा ले कुबेरा नरियावत हे, बेरा ले कुबेरा नरियावत हे। कुकरा ला चरत देख कुकुर हा मरे जिए ले कुदात हे। कुकरा ला चरत देख कुकुर हा मरे जिए ले कुदात हे। आज खाहूँ दपट के कहिके ओकर पाछू म जात हे। छानी परवा म चढ़ के कुकरा अपन परान ला बचावत हे। छानी परवा म चढ़ के कुकरा अपन परान ला बचावत हे। अब के कुकरा हरामखोर होगे, बेरा ले कुबेरा नरियावत हे, बेरा ले कुबेरा नरियावत हे। कुकुर ले बाँच गे कुकरा ह त मनखे मन के मारे नइ पुरत हे। कुकुर ले बाँच गे कुकरा ह त मनखे मन के मारे नइ पुरत हे। महीना दिन ला कोन कहाय, हप्ता के हप्ता घर म चुरत हे। चुरगे कुकरा साग तहन सब मुसुर मुसुर खावत हे। चुरगे कुकरा साग तहन सब मुसुर मुसुर खावत हे। अब के कुकरा हरामखोर होगे, बेरा ले कुबेरा नरियावत हे, बेरा ले कुबेरा नरियावत हे। त कुकरा के हरामखोर होए के बस यही कारण हे। आशा करत हूँ संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला पसंद आइस होही, त कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू जरूर। अउ अइसना छत्तीसगढ़ी वीडियो देखे बर बने रहो मोर संग। मया के रंग, मया के रंग, मया के रंग।